कांजी ला देखना अउ साथ में भाई के सेवा बजाना बेटी, सही बात हे वो। अब्बड़ व्यस्त हो जाथस बेटी, है ना? त खाना वाना खाए हो बेटा, सूरदास ला खवाए हस? हाँ, खवा डाले हूँ बाबूजी। अउ बने बने हस बेटा सूरदास तें हा? हाँ बाबूजी, मैं तो बने बने हों गा। हाँ। लेकिन दीदी अभी बात किहिस हे। हाँ बेटा। ओला एकदम ध्यान में रखबे बाबूजी। सही बात हे। काबर घर के काम हा बहुत ज्यादा बढ़ जाथे बाबूजी। सही बात हे। अरे दीदी हा तो मोर आँखी हे बाबूजी। हाँ गा। एकरे इशारा से मैं चलथों, घूमथों अउ घूम के आ जाथों बाबूजी। सही बात बेटा। अगर बाबूजी गरु गाय के देख रेख बर एक आध झन मनखे रख लेते, या तो फिर खेत खार ला आधा रेगहा देतेस बाबूजी, तो अतना तकलीफ नहीं होतिस बाबूजी दीदी ला। कइसे बात करथस बेटा? ए पुरखा के जमीन रे, अउ पुरखा के जमीन ला मैं कइसे रेगहा अधिया दे दूं? हैं? जइसे भी हो, लेकिन पुरखा के जमीन ला चाहे रोपा लगाओं, चाहे बोता बोओं, नइ दों बेटा, कोनो रोग रेगहा। मने तुमन दूनों भाई बहिनी कहत हो कि एक आध झन कमइया नौकर कहत हो। हाँ बाबूजी, नौकर आ जातिस तो ठीक हो जातिस, मोरो काम सोहेलत हो जातिस, भाई काम घलो। नौकर आ जातिस तो खेत खार ला देखतिस, भैंस भैंसा देखतिस, महूँ दू चार पैसा बनी जातेंव बाबूजी। बात तो सही कहत हस बेटी, काम अतेक ज्यादा हो गे हे कि हमर एके झन कइसे संभाली, अब मैं तो एती तेती हों। ठीक हे, उचित के बात हे बेटी, मैं नौकर खोजे बर जाहूँ फिर। हाँ। ले ठीक हे बेटा सूरदास। हाँ बाबूजी। ले बेटी, मैं नौकर खोजे जात हों गंगा। सुन ना बाबूजी। हाँ बेटी। खाना बन गे, खाना खा के जाबे ना। रहन दे बेटी, तुहर मन के खुशी से बढ़ के मोला भूख नहीं हे रे, है ना? तुमन खुश रहो, इही में मोर खुशी हे। अउ ज्यादा भूख लागही बेटी, कोनो कर होटल बासा में खा लूहूँ। ले रहन दे, मैं निकलत हों बेटी। ले बाबू, जल्दी आबे हो। हाँ बेटी। जल्दी आए बाबूजी तें। हाँ बेटा। हाँ। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। चल गा, मोर बेटी गंगा अउ बेटा सूरदास बहुत ही सुंदर अच्छा विचार करत हे कि काबर 15-20 ठन भैंस भैंसा हे अउ 10-15 एकड़ खेत खार हे, अउ ये बिना नौकर के संभले नहीं जात हे। सही बात कहत हे बाबू, एक आध झन नौकर राख लेते, ताकि तहूँ ला जाए आए में सुविधा हो जातिस, महूँ ला खेत खार से छुटकारा मिल जातिस। बेटी के बहुत सुंदर सलाह हे। चल, इही गांव में, मड़ेली गांव में एक आध झन नौकर होही ते पूछथों। कइसे गा सियान हो? जय राम गा। एक आध झन कोनो नौकर के लायक हे का गा? ए हवे, मोला त नी लागत हे, एकर सकल ला देख के मोला चुतिया बना दिही। चलो, ए भैया मन ला पूछथों। ए मोटू साहब, जय राम जी। राम गा। एक आध झन नौकर मिलही का गा? नौकर हवे ना। हवे, काकर घर हे गा? मंदिर पारा में हवे। त नाम वाम ओकर बाप के नाम? ओकर बाबू के नाम बुधारू। बुधारू, चल मंदिर पारा बुधारू घर जाओ। कोन रे? गोड़ हाथ तोड़ डारे रे। अरे। कोन हस बे? ते कोन हस बे? लवाई कस करथस, तोला मालूम नहीं हे रे? ये दाई वो। तोला मालूम नहीं हे मैं कोन हों तेला रे? एंटीना ल उखाड़ दे रहिस अभी रे। ए, ए! अब मोला दबाथस? तोला मालूम नहीं हे मैं कोन हों रे? तोला मालूम नहीं हे मैं कोन हों? ते कोन हस रे? ते कोन हस? मैं यहाँ के सरपंच हों, यहाँ के मुखिया हों। ये सरपंच तुंहर गांव के? त तोला ये मन वोट दिस तब बनेस का? इकरे दम में गरजत हस त। इकरे बल में गरजत हस? त कइसे? मैं कोन हों जानथस? कोन हस रे? मैं सफाई मंत्री हूँ। एकर सकल ला देख ले, चोरो बोरो, ए सफाई मंत्री। कइसे सफाई मंत्री हस रे? त हाँ, मैं चोरो बोरो हूँ। कइसे सफाई मंत्री हस? मैं रेहेंव रायपुर में। ते रेहे रायपुर में। हाँ। अउ रायपुर में रहिस एक झन बड़े जान सेठ। रायपुर में एक झन सेठ कथे, कई झन सेठ रायपुर में। त बड़े जान सेठ ला मैं गेंव तेला जानहूँ का? ले, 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 तिही गे तेला बता। अउ ओकर रहा एक झन सेठियाइन। कते सेठ के चार झन सेठियाइन रथे? एक झन, दू झन, तीन झन तक राखथे। अरे लेकिन ओकर एक झन रहिस सेठियाइन। एक झन सेठियाइन। अउ ओकर रहे दू झन लइका जीवर जांवर। जीवर जिया नहीं कहा रे। त? जांवर जिया कथे। अब वो सेठियाइन रहा ते लइका मन के नी सके। काला रे? कइसे बताओं कथों? लइका मन के नी सके गा। काला नी सके लइका मन के? साफ करे बर जी। ये वाला। जाने? अच्छा, साफ करे नी सके। मैं गेंव लग के चल तो कइसे साफ नी होही केहेंव। ठीक हे। एक झन पोके फेर धो। फेर एक झन फेर धो। धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ, धोते रहो, धोते रहो, धोते रहो। अउ नी सको तेला पोंछ दो। यानी वो वाला सफाई मंत्री रहे ते हा। त ते कर सकथस ओ काम ला का? ए दादा, भले मैं सरपंच, मैं नी सकों दादा। अउ तुमन सक जाहू। तुमन सकथो ना? मैं नी जानहूँ का। अने वो वाला सफाई मंत्री। त नानमुन बात हे। मैं सोचत हों ये मोरे का चुनाव जीत के विधायक बनिस होही, विधायक ले मंत्री बनिस होही का। सूंघ के देख। वाह! बात हे। ए बाबू। काय बेटा? ते कहाँ रथस गा? मोला कहे गा? हाँ, तोला कहेंव। काली तो संबलपुर में रहि गेंव, आज मड़ेली में रहि गेंव, हाँ। काली फेर अउ कहाँ चो रहि जाहूँ। हाँ। जिंचे खाल देथे, जिंचे रात होथे, उंचे रहि जाथे। मने ये टूरा के रहे के ठिकाना नहीं हे। तोर रहे के ठिकाना नहीं हे? नहीं हे। त ये बता, तोर का नाम हे गा? मोर नाम? हाँ। बताओं धुन देखबे। अरे, मैं हा नी काकरो नाव देखथे धुन नी देखे वो। देखथे, ए देख। फा, फो। ते का पढ़े हस यार? अरे, मोला हिंदी समझ नहीं आ रे, नी लिखे धरे। पढ़ के सुनाओ, का लिखा हे? हैं? अब ये मात्रा नहीं दिखे, का लिखा हे? त ये नहीं जानतिस गधा हा। तो हिसाब से बात करे टूरा। मोर नाव श्रीमान फोकलू। एकर नाम ला देख ले, फोकलू अउ श्रीमान उपाधि। या। ए फोकलू। या, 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 नो। क्या रे? श्रीमान लगा पहिली। अरे ले रे भाई, भुला गे रहेंव। ए श्रीमान फोकलू। हाँ, बोल। नाम से मोला का करना हे, मोला काम से। हो गे काम, चलो। ए भाई, रुक, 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 रुक। रुक तो, रुक तो। ए बाबू। हाँ बेटा, ए। ये तू नहीं। त बाबू कबे? अरे मैं सियान मनखे हों त तोला प्यार से बाबू नी कहूँ रे, या, छोटे। मोला प्यार करथस। जा पाय परथे। ये बता। हाँ। ते नौकर लगबे का? के झन हे लोग लइका? मोर दू झन हे रे। ये दादा, एक तो मऊहाती मिटाय नहीं हे। सुन के देख, ले सुन के देख, सुन ना, सुन के देखो तो। दू झन के में फेर। ते का, कइसे समझत हस रे? कइसे गा? ते नान नान समझत हस बस मोर लोग लइका ला। या नान नान हे? अरे अड़की बड़बड़ नहीं हे मोर, अड़का बड़बड़ हो गे। अड़के मतलब स्वयं के। निपटा लेथे बेटा ओमन। त लग जाहूं गा। लग जाबे ना? हव। एक काम कर गा, ते लेनी देनी गोठ ल गोठिया। लेन देन के? हव। ते मोला 800 रुपया देबे। 800 का? हाँ। अउ छह सात घाव खाहूं। एक साले एक ठन राशन कार्ड हे, एक हफ्ता में खतम हो जाही। ऐ, छह सात घाव कथे, मोला का करना हे, कमाही त खाए लागही, हे नहीं? दे बर तैयार, लेकिन 800 रुपया ये कम लागत हे नहीं, 30 दिन के महीना अउ 30 दिन में ये काला बेलेंडर वही अउ काला खाही, एकर ले एक काम करथों, एला बढ़ा लेथों। ए बाबू रे! ओए! मैं तेर खाना पीना में तैयार हों रे, आठ घाव, 10 घाव जो भी खाबे। त हो गे। हे ना? हाँ। ते एक काम करते। का काम? ये 800 के जगह में 1000 दूहूं रे तोला। या! ये डोकरा देख कइसे मोला चालू बनाथे। आठ बड़े, एक बड़े बताओ। या। आठ बड़े एक। त मैं एक में लगहूं? नहीं लगों। मोला जब तक आठ नहीं दिही, मैं काम नहीं करों। कइसे? नहीं लगों। कइसे रे? मैं पूरा हमर गांव भर ला पूछेंव। हाँ। एक बड़े त आठ बड़े, ओमन वहाँ अंत तंत का। मैं समझ गेंव, ये लगही कहात होही ये मन। तै मतलब नी जमत हे रेट हा। ते मोला आठ देबे, एक के मतलब नहीं हे मोला। कौन गुरुजी पढ़ाई? ले रे भाई, मैं 800 दूहूं, ठीक हे? ये मतलब नहीं समझत हस। नहीं समझत हंव, कइसे कहात हस? ते मोला 1000 के नोट ला दे दे एके ठन। हाँ। अउ मैं दू प्लेट नाश्ता करे हंव। हाँ। चिल्हर दिही? नहीं दे। दिही का? तहन मैं दू दिन ले अइसे प्लेट ला धोहूं का? तेकर ले मोला आठ देबे। हाँ। एक ठन 500 देबे। हाँ। एक ठन 200 देबे। हाँ। एक ठन 100। चिल्हर के टेंशन खतम। मतलब 1000 में एक ठन नोट हो जाही। त? 800 में तीन ठन हो जाही। तीन ठन। तेकर सेती बड़े। त जी। हाँ, ले, ठीक हे भाई, तोर 800 में ही तय हे। ठीक हे? हव। मंजूर ना? मंजूर। चल त फेर हमर घर। रा, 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 रा। एग्रीमेंट में साइन कर। मतलब तोला विश्वास नहीं हे? ते काय काय काम करवाबे तेला बता। अरे, मोर घर 15-16 ठन भैंस भैंसा हे। हाँ, भैंस भैंसा हे। हाँ। मैं ढील दूं, लेकिन मोला धोए ल नहीं आए। त ओकर बर अलग से लगाओ। ते जान। अरे ले, तोला दू दिन सिखो दूं धोए बर। त अउ? ओकर बाद खेत खार के बूता करना हे। मैं खेत खार जाहूं, बिल्कुल जाहूं, लेकिन मोला बांधे फोरे ल नहीं आए। त ओकरो बर अउ अलग से लगा। ते जान। ले तोला दू दिन वहू सिखो दूं। अउ? अउ मोर एक झन बेटा सूरदास हे। सूरदास हे। तेला समय मिलही त ओला घुमा फिरा के लानबे। ले चल बनही। ठीक हे? हो। चल। चल। अबे बंद कर, बिना बिजली बिल के चला आथे। अब बड़ा बल्लन गोल होती है। आगे रे। हमर घर। यही घर हे? ई हरे बेटा हमर घर रे। दादा रे जाला खोंधरा। काय करबे रे, बड़ जान घर हे, आदमी कम हन गा, साफ करइया नहीं। त मैं त अतका के चतवारत ले मर जाहूं दादा। कैसे करहूं? ले ना, धीरे धीरे चतवारबे गा। त इही घर हे गा, बड़ जान हे गा। अउ ये मन का लगे गा, फोकट हे? अरे, फोकट नहीं कहे रे, फोकस लाइट कथे। मैं का जानहूं जी, कभू देखे नहीं होते हैं। हाँ, मैं धीरे कर रहा हूँ। ते ही कर रहा, मैं बेटी गंगा ल बलात हूँ। ले बला, बला, बला। कहाँ बेटी गंगा रे? ये बेटी गंगा। तुंहर घर अब्बड़ धुरिया म हे का, बड़ जान दिखथे। ये बेटा सूरदास, अब्बड़ लंबा हे हमर कुरिया मन। हाँ दीदी। बाबूजी ह लगथे नौकर ला डारिस। चल तो जाके देखबो। चल दीदी, चल। बेटी गंगा, पाँव परत बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आओ बेटी, बने बने न वो? हाँ बाबूजी, बने बने। बढ़िया सैमा में खाना वाना खाए हो? हाँ। बेटी गंगा, हाँ बाबूजी। तुंहर दुनों बई बहिनी के एक सुंदर विचार रहिस हे। हाँ। कि बाबू काम बढ़ गे हे, नौकर ले आते। हाँ। बेटी, मैं नौकर लेके आ हूँ। ला डारे। ते एक काम कर बेटी, हाँ। ते लोटा म पानी धर, हाँ। अउ हमर परंपरा रीति रिवाज ला निर्वहन कर। वो नौकर महटी म खड़े हे, पानी दे दे, पाँय लगा के अंदर ले आ बेटी। ले, ठीक हे बाबू। हाँ बेटा, ते एती आ गा। बाबूजी! का रे बेटी, का बेटी गंगा? का हो गे वो? वो कैसे दिखथे बाबूजी, लड़का बरोबर? लड़का मत समझ वो, वो लड़का नहीं हे बेटी। गांव भर ला पूछ डारे, पूरा मड़ेली भर ला। अब वो कथे इतना कमैया हे वो हा, अब ते कैसे लड़का कथे, ओकर काम कमई नहीं देखे बेटी हो। वो कैसे कैसे दिखत बाबूजी? अरे ओकर चेहरा मत जाना, कमाई, हमला कमाई के मतलब हे बेटी, ओकर काम बहुत तगड़ा हे। जा पानी वानी दे, पाँव पर डरे? नहीं। वाह, चल जाओ, पाँव पैलागी कराओ, अंदर लेके आबे। चल भैया कभी। ले जा। बाबूजी। का हो गे बेटी? का हो गे वो? वो कैसे कैसे करथे बाबूजी वो हा? अरे वो हा कभू इसने घर ला नहीं देखे हो। इसने घर ला नहीं देखे। वो देख। वो ये घर ला देख के चकचका गे हे बेटी। वो देख, कैसे कैसे करत। काहीं तो नहीं करत हे बेटी, वो चुपचाप खड़े हे, हैं? मस्त खड़े हे। ते जा चुपचाप पाँव पर के आ जाओ। मैं नहीं जाऊँ बाबूजी। चल ते पानी धर के आ, मैं ओकर खड़े हों, काय करही? हाँ। चला। वहाँ का बिलाई होगा? ओ जी बाबूजी। अबे! बिलाई देखा आती। चल, पाँव पर बेटी। पाँव परत भैया। का हो गे रे? का हो गे? लहू निकल के चिमकित के। लहू निकल के। ओ, कैसे, का हो गे ते मेरे? अब्बड़ जोर से चिमकिस गा। अरे, चिमके नहीं हे बेटा। ते हा रहे ठिकाना नहीं हे, खाए ठिकाना नहीं हे। नहीं हे। त ते ककरो हाथ से पानी परवाए हा। ये दादा। अउ ते आज नोनी गंगा पाँव परिस ना? परिस, परिस। त तोला गुदगुदासी असन लागिस या, होही रे। ओकर सेती का? हाँ। त उसने मत परही भाई आन दिन। हाँ, ले नहीं परे। हाँ। अब कैसे नहीं परही रीति ले रिवाज? परही, परही, परही। बेटा। धो लो। धो ले। जा झरंग, जा झरंग, जा झरंग, जा। ए बेटा। ओए। ई हमर बेटी गंगा हरे गा। अरे क्या स्मार्ट है बाबा। कुछ भी अनाप शनाप बोलथे। बाबा ना। हाँ। तोला मैं हा 200 दूँ। काबर? मोर सेटिंग करवा दे। तोला लगाऊं। ये तोर बहिनी हे रे। बहिनी हे। त? नी बने। बहिनी बनी। चल एती आबे। ये हा तोर बेटी, ये तोर बहिनी गंगा हरे। बेटी गंगा, हाँ बाबूजी। जा तोर भाई सूरदास ला घलक लान ले। हाँ। अउ तोर ए भैया हे ना फोकलू, हाँ। तेकर पाँव पैलागी कर दे बेटे। हाँ। चल भाई। हाँ। कइसे मोरो बराबरी करबे रे? पाँव पर ले। पाँव परत गा भैया। या, ई हरे का जी? इहा मोर बेटा सूरदास हे बेटा। या, बेटा सूरदास। हाँ बाबूजी। ई हरे नौकर, अच्छा तगड़ा कमैया हे कहाथे बेटा। अच्छा, आगे का नौकर हा? आगे। अउ ते कहीं पूछबे त पूछ ले बेटा। त एकर बाबा नी दिखे आँखी हे। त मैं हा ठगात हों। अरे बचपन से एकर माँ जब ले पैदा करिस बेटा, ए सूरदास पैदा होगे गा। हाँ जी, नी दिखे। नहीं दिखे गा। मस्त हे। चुप। या। अब शरीर के कोनो चीज हा कमजोर हो जाथे ते मस्त रथे दाई हो। बाबा, ए गौ। का होगे रे? ताबड़तोड़ हे गा। चुप। मार के देखाथे। दादा रे। वाह। आह, बॉडी बिल्डर। या। बाप रे। हाँ, मनखे कुड़ू। तोला ना, मोर एक झन बेटा हे, है, इही ला मैं हीरा समझथों, इही ला मोती समझथों, गुदेल गुदेल डारथे। मस्त हे यार। वाह, तोला। ए बेटा सूरदास। हाँ बाबूजी। मैं तो जतका चीज ला पूछना रहिस, पूछ डारे हूँ, अच्छा कमैया हे कहाथे, अउ तहूँ अउ कहीं पूछबे त पूछ ले बेटा। हाँ बाबूजी। हाँ, ले पूछ ले। ए भैया। काय जी? मोर कुतिया। या, ए बाबा, ये साले फेर का होगे रे? अंधारा साले हा। का होगे बे? ये मोर कुतिया कथे ले। ए भैया। काय? मोर कुतिया। ये देख। वाह रे साले अंधरा, मैं तुंहर कुतिया हूँ। अरे, उसने नहीं कहाथे बेटा। त? हमर छत्तीसगढ़ में कथे, छत्तीसगढ़ के बोली में। कैसे? ए भैया, एती आ कहाथे गा। त मोर डहन आ कि नहीं कथे, साले मोर कुतिया। उसने समझाओ वाला। ले गा, आ ना। जा बलाथे बेटा। ए गा भैया। ओए। तोर का नाम हरे गा? ये साले ल काला देखाओं रे, देखही ले। देख ना बे। देख ना मैं काला साले। देखहूँ गा? पाछू डाला देख ना बे। न तो साले, मैं कोनो नहीं बताऊं कि लिखवा हूँ ऐसे। अबे साले ल कैसे करूं? बता दो। मोर नाम फोकलू हे यार, फोकलू। फोकलू? वो काकी बता दे कि तब बताओ, नहीं बता दो। का के भैया फोकलू? फा में ओ के मात्रा फो, चाह लान बे जी। ले, ले, दे, दे, ले उदन दे, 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 ले, दे, दे। ले ना, ले ना, ले उदन दे, दे। फा में ओ के मात्रा फो। फो। कलम के का। का। ला में बड़ू के मात्रा लू। फोकलू। हाँ। देखो कना गुदा मुदा हावे नहीं गा। ये बाबा, ये फेर का होगे रे? ये साले मोला फोकला समझथे। अरे वो नाम ला उसने समझाथे फोकला, अब दिखेच नहीं। त मोर गुदा नहीं हे, नहीं हे गुदा। अब बेटा नहीं दिखाथे, तब वो उसने कहाथे, है ना? ले ना भाई, बता दे ना। मैं बने हों जी, बने हों। कहाँ? इती आ तो गा भैया। हाँ गा भैया, बने पड़वा असन हवस गा। ये बाबा, ये, एती आ, एती आ। का होगे रे? मैं तुंहर पड़वा हूँ। का होगे? ये मोला पड़वा कथे साले हे। अरे, एकर आँखी ह नी दिखे। हाँ। सुबह को रोज दिन कोठा दहन जाथे बेटा, अउ परू पीला मन ला इचे इचे करत रथे ना, त वो उसने आकलन करत हे गा। अरे, डबल पड़वा पड़वी मन ह खसर्रा रथे, मैं चिक्कन हों रे। नहीं, उसने लागत हस गा ते, हाँ। चल बा। बेटा। हाँ बाबूजी। पूछ डारे ना? हाँ, पूछ डारे हूँ गा। बड़ा तगड़ा कमैया हे कहना हे बेटा। त खेत खार ल घलुक जानथे गा? सब चीज ला जानथे गा। काबर बाबूजी? हाँ। जतेक दवाई छीते ल आथे, हाँ। खातू छीते ल आथे। सही बात बेटा। ओ मन बाबूजी, सांझ सांझ कन पौवा मांगथे गा। या। आने वाला थोड़ी ना रे यहाँ। ये चलत नहीं पूछे हों बेटा। या पूछे नहीं रहते बाबूजी। ये बाबा। काय रे? मैं चुप सुनत हों साले, काय कहा तेला? काय कहा? सांझ सांझ किन पौवा मांगथे कहाथे। चल बे। हमन नी पियन यार। देखे बेटा, ए बात ला नी पूछे, तभो ले हमन नी पियन ना, त वहू हमर घर बिना पिए वाला मिले हे रे। हाँ। बहुत बढ़िया हे बाबूजी त। है ना? हाँ। ले फोकलू। हाँ। तोर काम ला बताई डरे हंव बेटा। बता डरे हस। त उसने उसने करबे। निकलो। निकल। चल ठीक। बेटी गंगा। हाँ बाबूजी। बेटी, ये दे अब बोलत रहे बाबूजी, काम ह बढ़ गे हे, हाँ। है ना, संभले नी जात हे, अउ एके झन महूं ल टाइम नी मिलत हे, कहत रहे बेटी। हाँ। अब नौकर भी ला डरे बेटी, हाँ। है ना, अब तोर भाई के काम में व्यस्त रहे, तेला फोकलू करही, भैंस भैंसा ल फोकलू देखही, खेत खार ला फोकलू देखही। हाँ। अब तोला केवल दूनों भाई बर अउ तोर बर भोजन बनाना हे। हाँ। अब ये तो महूं ला कुछ ज्यादा समय मिल जाही, अब पंचायत तहन जो भी कार्य होही, ओमे ज्यादा समय लगाहूं बेटी, है ना? हाँ। अब तहूं सखी सहेली घर घूमे ल जा सकथस बेटी, समय निकल गे अब तोरो बर, हाँ। है ना? ले बेटी, अब मैं पंचायत तहन जात हंव, ते तोर भाई अउ फोकलू बर खाना बना लेबे। सुन ना बाबूजी। हाँ बेटी। नौकर केहेन त नौकर तो ला दिस बाबूजी। हाँ। हमन ह ये दे गली मोहल्ला म जाथन ना बाबूजी। हाँ बेटी। त ये दे सखी सहेली मन ह, हाँ। माँ, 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 माँ कहिके बोलत रथे। हाँ बेटी। त हमर मन माँ, माँ के आवाज सुन के ना बाबूजी, हाँ। हमर मन के मन के कल्पना। सुन ना बाबूजी। हाँ। जब से दुनिया म आए हन ना बाबूजी। हाँ बेटी। तब से हमन ह न माँ के ममता, मया, दुलार, माँ के आंचल कुछ नी पाए हन, मिले हे बाबूजी। हाँ बेटी। हमन ये सोचे हन बाबूजी। हाँ। भाई अउ मोर फैसला हे कि हमर मन बर माँ ला देस का बाबूजी। हाँ। बेटा, ए सूरदास। हाँ बाबूजी। ये कइसे बात करथे रे तोर दीदी गंगा हा? एला कुछ समझा बेटा। नहीं बाबूजी। हाँ बेटा। दीदी तो बहुत अच्छा बात बोलिस बाबूजी। काबर? बचपन से तो माँ ला देखे नइ हन बाबूजी, न माँ के ममता का होथे, ओला नहीं जानन बाबूजी। गांव गली खोर में किंजरबे बाबूजी, सब लइका अपन माँ के अचरा के छइहां में रथे बाबूजी, अउ माँ माँ करके अपन माँ ला पुकारथे बाबूजी। हमन ला अइसे लागथे कि काश हमर मन कर माँ रहतिस, वो हमर मन के बहुत ख्याल रखतिस। ए गांव में जइसने लइका मन सन मया, दुलार, ममता बरसाथे महतारी मन हा, उसने हमू मन ला एक महतारी मिल जतिस कथों बाबूजी। बेटा सूरदास। हाँ बाबूजी। बात तो सही कहत हस बेटा, जब से ये दुनिया में तुमन जन्म ले हो रे, तब से तुमन माँ के आंचल नी पाहो, माँ के ममता नी पाहो। लेकिन बेटा, मैं तुमन ला नानचिन ले आज बड़े जान कर डरेंव, लेकिन तुमन ला कभी मैं माँ के ममता के कोई कमी प्यार दे हूँ बेटी गंगा? नहीं बाबूजी। तो आज तुमन छोटे ले बड़े होए के बाद में माँ, ये काम माँ के रट्टा लगते हो बेटी, ये नहीं हो पाही बेटी मोर से, नहीं कर पाहूँ बेटी मैं तुहर मन बर माँ। सुन ना बाबूजी। हाँ बेटी। अगर माँ नी लास ना बाबूजी, हाँ बेटी। तो हमन दोनों भाई बहिनी खाना पीना त्याग देबो। ये गंगा, का बोलत हस बेटी? एक बार समझ बेटी, मैं दुनिया जावत हों, दुनिया आवत हों रे, कतको घर के केस ला निपटावत हों। जेन 9 महीना माँ ला गर्भ में रखथे ना, वो औलाद के दर्द दुख ला जानथे, तकलीफ ला जानथे बेटी। अब कोनो करा ले मैं बना के लान डारहूँ ना, पता नहीं औलाद के दर्द जानही, तकलीफ जानही, दुख ला जानही कि नहीं जानही बेटी। ये चीज ला छोड़ो बेटा, जिद ला छोड़ो। नहीं बाबूजी, हमन ला एक माँ के जरूरत हे बाबूजी। काबर कि तेहा 15 दिन, महीना दिन, साल भर अतना बड़े घर में हमन ला छोड़ के चले जाथस बाबूजी। अरे घर सुन्ना सुन्ना लगथे बाबूजी। हम दोनों भाई बहिनी अतना बड़े घर में रथन, एकदम अकेलापन लगथे बाबूजी। एकर सेती एक माँ लातेस तो बढ़िया हो जातिस बाबूजी। एक बार मोरो कहना ला मान जाओ बेटा, एक बार मान जाओ, है ना? भाई तो सही बोलत हे बाबूजी, अगर माँ नी लाइस ना। तो कैसे करों बेटा, एक तुहर मन के मोर से दूर होना नहीं सकावत हे बेटी। नहीं बाबूजी, हमन ला माँ चाहिए, मतलब चाहिए, चाहिए, चाहिए।